أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم Inspired Coaching and Entrance Test Academy शिकारपुर। अॼु असांजो लेक्चर आहे क्लास 9th जी फिज़िक्स जी। असां चैप्टर नंबर 2 जी एक्सरसाइज जी सॉल्यूशन कंदासीं। सिंपल असां चवंदा कामरान शेख असिस्टेंट प्रोफेसर फिज़िक्स C&S गवर्नमेंट डिग्री कॉलेज शिकारपुर। जेकॾहिं तव्हां नवां आहियो मुंहिंजे चैनल ते त हिनखे सब्सक्राइब कयो, लाइक कयो ऐं बेल आइकन खे दबायो। वर्क एग्जाम्पल नंबर 1। A car travels 700 meter 700 meter in 35 seconds. What is the speed of car? डेटा ठाहियूं। असांखे डिस्टेंस मिलियल आहे 700 मीटर्स। 700 मीटर डिस्टेंस लिखियोसीं इन 35 सेकंड्स, माना टाइम इज़ इक्वल टू 35 सेकंड्स। असांखां पुछे थो व्हाट इज़ द स्पीड ऑफ कार। असांखे स्पीड लहणी आहे, क्वेश्चन मार्क। सॉल्यूशन असांखे ख़बर आहे स्पीड बराबर डिस्टेंस अपॉन टाइम थींदो आहे। वैल्यूज़ पुट कयूं। डिस्टेंस असांखे मिलियल आहे 700 मीटर, टाइम मिलियल आहे 35, 700 डिवाइडेड बाय 35, दी आंसर इज़ 20 मीटर पर सेकंड। ये असां डिस्टेंस स्पीड फाइंड कईसीं। डिस्टेंस जो वैल्यू 700 मीटर हो, टाइम जो 35 डिवाइड कयोसीं 20 मीटर पर सेकंड। वर्क एग्जाम्पल नंबर 2। The speed of train is 108 km per hour. How much distance will be covered in 2 hours? असां डेटा ठाहियूं। चए थो स्पीड इन असांखे मिलियल आहे 108 किलोमीटर पर आवर। 108 किलोमीटर पर आवर इनखे अॻिते हली असां तब्दील कंदासीं मीटर पर सेकंड में। चए थो हाउ मच डिस्टेंस विल बी कवर्ड। डिस्टेंस असांखां पुछे थो केतिरो कवर थींदो। डी इज़ इक्वल टू वॉट इन 2 hours। टाइम असांखे मिलियल आहे 2 hours। टाइम खे बि कन्वर्ट करिणो आहे, स्पीड खे बि कन्वर्ट करिणो आहे SI यूनिट्स में। सोल्यूशन फर्स्ट वी हैव टू कन्वर्ट स्पीड फ्रॉम किलोमीटर पर आवर टू मीटर पर सेकंड एंड टाइम इन सेकंड्स। टाइम बि आवर्स में मिलियल आहे, सेकंड्स में तब्दील करिणो आहे। स्पीड कन्वर्ट कयूं था। 108 किलोमीटर पर आवर मिलियल हुयो। 1 किलोमीटर 1000 मीटर जे बराबरि थींदो आहे, माना 1000 सां मल्टीप्लाई कंदासीं डिवाइडेड बाय 3600। 1 कलाक में 3600 सेकंड्स थींदा आहिनि, उन सां डिवाइड कयोसीं। हिनखे जॾहिं सॉल्व कंदासीं त असांजो जवाबु ईंदो 30 मीटर पर सेकंड। हीअ तब्दील थी वियो SI यूनिट में। टाइम खे कन्वर्ट कयूं। टाइम मिलियल आहे 2 hours। 2 1 कलाक में 3600 सेकंड थींदा आहिनि, माना हीअ 7200 सेकंड्स थी विया। फार्मूले में पुट कयूं। V इज़ इक्वल टू D अपॉन T, डिस्टेंस अपॉन टाइम। त डिस्टेंस खपे त वेलोसिटी इंटू टाइम या स्पीड इंटू टाइम थींदो। त हाणे 30 मिलियल आहे असांखे स्पीड ऐं 7200 असांखे मिलियल आहे टाइम। ॿिन्ही खे मल्टीप्लाई कयोसीं, असांजो जवाबु आयो 216000 मीटर। वर्क एग्जाम्पल नंबर 3। A bus starts from rest and travels along a straight path. Its velocity becomes 1500 meter per second, 15 meter per second. In 5 seconds, calculate the acceleration of the body. Data ठाहियूं। असांखे पहिरियों मिलियल आहे starts from rest। A bus starts from rest, माना initial velocity 0, initial velocity 0 meter per second, and traveling along a straight path, its velocity becomes 15 meter per second, माना 5 रेस्ट मां 15 मीटर पर सेकंड थी वई। फाइनल वेलोसिटी 15 मीटर पर सेकंड इन 5 सेकंड्स। टाइम असांखे मिलियल आहे 5 सेकंड्स। हे टाइम 5 सेकंड्स रखियोसीं असां। लहणो छा आहे, कैलकुलेट छा करिणो आहे, कैलकुलेट द एक्सेलरेशन ऑफ बॉडी। ए असांखे कैलकुलेट करिणो आहे। फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन VF इज़ इक्वल टू VI प्लस AT मां असां ए कैलकुलेट कंदासीं। ए इज़ इक्वल टू थींदो VF माइनस VI अपॉन T। VF माइनस VI अपॉन T मां पढ़ायांव चेंज इन वेलोसिटी पर यूनिट टाइम। फाइनल वेलोसिटी तव्हांखे मिलियल आहे 15, हे 15 पुट कयोसीं। इनिशियल वेलोसिटी मिलियल आहे 0, हे 0 पुट कयोसीं। टाइम मिलियल आहे 5, हे 5 पुट कयोसीं। हाणे 15 मां 0 वेंदो त 15 ई बचंदा अपॉन 5 सेम। 15 ते 5 जी टेबल लॻंदी आहे 3 टाइम्स। द आंसर इज़ 3 मीटर पर सेकंड स्क्वायर। वर्क एग्जाम्पल नंबर 4। चए थो अ मोटरसाइकिलिस्ट मूविंग अलॉन्ग अ स्ट्रेट पाथ अप्लाइज ब्रेक्स टू स्लो डाउन फ्रॉम 10 मीटर पर सेकंड टू 3 मीटर पर सेकंड इन 5 seconds, कैलकुलेट इट्स एक्सेलरेशन। गौर सां था ॾिसो, पहिरियों 10 मीटर पर सेकंड हुयो, हाणे डिक्रीज़ थी 3 मीटर पर सेकंड थी आहे, माना वेलोसिटी डिक्रीज़ थी आहे। वेलोसिटी डिक्रीज़ थी आहे त माना डेसिलरेशन या रिटार्डेशन या नेगेटिव एक्सेलरेशन, माना हिन जो आंसर जेको ईंदो नेगेटिव में ईंदो। सिंपल डेटा ठाहियूं। इनिशियल वेलोसिटी 10 मीटर पर सेकंड मिलियल आहे। फाइनल वेलोसिटी मिलियल आहे 3 मीटर पर सेकंड।
टाइम असांखे मिलियल आहे 5 सेकंड्स। असांखां पुछे थो एक्सेलरेशन लही ॾेखारियो। ए इज़ इक्वल टू साॻियो ई फार्मूलो रखंदासीं वी एफ माइनस वी आई अपॉन टी। फाइनल वेलोसिटी जो पुट कयूं वैल्यू 3 माइनस इनिशियल वेलोसिटी जो वैल्यू पुट कयूं 10 अपॉन टाइम जो वैल्यू पुट कयूं 5। 3 मां 10 वेंदो त बाबा माइनस जा 7 बचंदा अपॉन 5 सेम। माइनस 7 खे जॾहिं 5 सां डिवाइड कंदासीं त असांजो आंसर ईंदो माइनस 1.4 मीटर पर सेकंड स्क्वायर। आंसर माइनस में आयो आहे, इन जी माना त डेसिलरेशन आहे, रिटार्डेशन आहे या नेगेटिव एक्सेलरेशन आहे, जीअं बि तव्हां चओ। डेसिलरेशन ऑफ मोटरसाइकिल इज़ माइनस 1.4 मीटर पर सेकंड स्क्वायर। नेगेटिव साइन शो थी करे त रिटार्डेशन जी डायरेक्शन वेलोसिटी जे ऑपोजिट आहे। वर्क एग्जाम्पल नंबर 5, a car moving on a road with velocity of 30 meter per second. When brakes are applied, हाणे कार पहिरियों मूव करे पई, हाणे ब्रेक लॻो आहे, माना वेलोसिटी डिक्रीज थींदी, ज़ीरो थी वेंदी। माना इन जो बि जवाब छा में अचणु घुरिजे, नेगेटिव, छो जो डेसिलरेशन थी आहे। पहिरियों 30 सां मूव करे पई, पोइ कमिंग टू रेस्ट माना फाइनल वेलोसिटी ज़ीरो में अची वई आहे। डेटा ठाहियूं असां। सिंपल असां चऊं था इनिशियल वेलोसिटी 30 मीटर पर सेकंड मिलियल आहे। ब्रेक अप्लाई कयोसीं त उन एक्सेलरेशन जो रेट मिलियल आहे 6 मीटर पर सेकंड स्क्वायर। 6 मीटर पर सेकंड स्क्वायर डिक्रीज़ थो थिए, इन करे असां नेगेटिव साइन रखीसीं, छो जो डिक्रीज़िंग रेट असांखे मिलियल आहे 30 मां 0 थी वियो त एक्सेलरेशन नेगेटिव थी वई। फाइंड द डिस्टेंस विल इट कवर बिफोर कमिंग टू रेस्ट, असांखे डिस्टेंस लाहिणो आहे। फ्रॉम थर्ड इक्वेशन ऑफ मोशन 2as इज इक्वल टू वी एफ स्क्वायर माइनस वी आई स्क्वायर। असां हिनखे रीअरेंज कयूं, असांखे एस खपे त 2a जेको मल्टीप्लाई थियल आहे इक्वेशन जे हिन तरफ़ वेंदो आहे त डिवाइड थी वेंदो आहे, जंहिंखे बाय क्रॉस मल्टीप्लिकेशन चइबो आहे। बाय क्रॉस मल्टीप्लिकेशन कईसीं त एस बराबर वी एफ स्क्वायर माइनस वी आई स्क्वायर अपॉन 2a बाय क्रॉस मल्टीप्लिकेशन में हेॾे हिन तरफ़ लही आयो। वैल्यूज़ पुट कयूं। फाइनल वेलोसिटी असांखे 0 मिलियल आहे, 0 जो स्क्वायर माइनस इनिशियल वेलोसिटी मिलियल आहे 30, उन 30 जो स्क्वायर अपॉन 2 इंटू ए जो वैल्यू माइनस 6 मिलियल आहे। सॉल्व कयोसीं, 0 जो स्क्वायर त 0 ई, 30 जो स्क्वायर माइनस 900 अची वियो, माइनस सेम आहे। 30 जो स्क्वायर 900 अपॉन 2 इंटू 6 बिकम्स माइनस 12। माइनस माइनस में कैंसिल थी वई। 900 खे जॾहिं 12 सां डिवाइड कंदो त जवाब ईंदो 75 मीटर्स। दैट्स द आंसर। वर्क एग्जाम्पल नंबर 6, a motorcyclist moving with velocity of 40 meter per second. Initial velocity is 40 meter per second मिलेला। It gets accelerated at the rate of 8 meter per second square, यानी acceleration भी मिलेला। How much distance will it cover in next 10 seconds? डेटा ठाहियूं। पहिरीं असांखे इनिशियल वेलोसिटी मिलेला 40 मीटर पर सेकंड, इनिशियल 40 मीटर पर सेकंड लिखीसीं। इट गेट्स एक्सेलरेटिंग एट 8 मीटर पर सेकंड स्क्वायर, एक्सेलरेशन असांखे मिलेला 8 मीटर पर सेकंड स्क्वायर। हाउ मच डिस्टेंस विल इट कवर, असांखे छा थो पुछे, डिस्टेंस थो पुछे। डिस्टेंस असांखां पुछे थो, फाइंड करिणो आहे। इन नेक्स्ट 10 सेकंड्स, टाइम इज़ इक्वल टू 10 सेकंड्स। सॉल्यूशन, डेटा असांजी इहा ठही वई, असांखे डिस्प्लेसमेंट लाहिणो आहे। सेकंड इक्वेशन ऑफ मोशन एस इज इक्वल टू वी आई टी प्लस 1 अपॉन 2 ए टी स्क्वायर। वैल्यूज़ पुट कयूं। एस असांखे फाइंड करिणो आहे। वी आई इनिशियल वेलोसिटी असांखे 40 मिलियल आहे, 40 रखीसीं। टाइम जो वैल्यू असांखे मिलियल आहे 10, हे टाइम जो वैल्यू 10 रखियोसीं, प्लस 1 अपॉन 2 सेम। एक्सेलरेशन 8 मिलियल आहे, 8 रखियोसीं, इंटू टाइम जो स्क्वायर माना 10 जो स्क्वायर। हे ॾिसो, ही टाइम जो वैल्यू आहे 10 ऐं ही वी आई आहे 40 मीटर पर सेकंड ऐं 8 आहे एक्सेलरेशन। 40 खे 10 सां मल्टीप्लाई कयोसीं 400 प्लस 1 अपॉन 2 सेम, 8 सेम, 10 जो स्क्वायर 100 थी वियो। हिन ते हाणे 2 जी टेबल लॻंदी त हे 8 मां थी वेंदो 4, इट बिकम 400 प्लस हिननि ॿिन्ही खे सॉल्व कयोसीं, 8 इंटू 1 अपॉन 2 बिकम 4 इंटू 100, 4 इंटू 100 बिकम 400। सो ही 400 डबल हुआ, 400 ही थी विया, 400 प्लस 400, द आंसर इज 800 मीटर। क्लियर। क्वेश्चन नंबर 7, बाबा ही जेके प्रॉब्लम सॉल्व करायां थो, हिन में तव्हां प्रॉब्लम जी सॉल्यूशन हिकु हिकु स्टेप सम्झी, जंहिं महिल पूरो थिए, स्लाइड पूरी थी थिए, तंहिंखां पोइ तव्हां हिनखे पास करे स्टॉप करे तव्हां सॼी कैलकुलेशन ॿीहर ॾिसी सघो था, थोरो ब्रेक करे ॿीहर ॿुधी सघो था, उन करे कंसंट्रेशन सां सम्झण जी कोशिशि कयो, हर शइ क्लियर ॿुधायल आहे। वर्क एग्जाम्पल नंबर 7, अ बॉल इज़ थ्रोन वर्टिकली अपवर्ड, मथे था मोकिलियूं, माना मोशन अंडर ग्रेविटी थी वियो। काई शइ मथे मोकिलियूं, मथां हेठि अचे, इहो मोशन अंडर ग्रेविटी आहे। अ बॉल इज़ थ्रोन वर्टिकली अपवर्ड, मथे था मोकिलियूं, अॻिते छा मिलियल आहे, पर मूं तव्हांखे ॿुधायो जॾहिं काई शइ मथे फिटी कबी आहे त उनजी फाइनल वेलोसिटी 0 ऐं जी जेका उनजी माइनस में वठिबी आहे। मथां हेठि किरंदी आहे त इनिशियल वेलोसिटी 0 ऐं जी पॉज़िटिव वठिबी आहे।
डेटा ठाहियूं हिन जी। चए थो अ बॉल इज थ्रोन वर्टिकली अपवर्ड विथ वेलोसिटी ऑफ 12 मीटर पर सेकंड, माना इनिशियल वेलोसिटी असां 12 मीटर पर सेकंड ॿुधाई। द बॉल विल बी स्लोइंग डाउन ड्यू टू पुल ऑफ अर्थ, ज़मीन उन हेठि थी छिके, माना वेलोसिटी अपोजिट डायरेक्शन में आहे। इट विल रिटर्न बैक टू अर्थ, फाइंड आउट द टाइम, टाइम लहणो आहे द बॉल विल टेक टू रीच मैक्सिमम हाइट, केतिरी देर में जी मथे तो वञे त माइनस कंसीडर कंदासीं, टाइम लहणो आहे ऐं फाइनल वेलोसिटी मैक्सिमम हाइट ते छा थींदी आहे 0। चए थो मैक्सिमम हाइट ताईं पुॼण लाइ केतिरो टाइम थींदो। इक्वेशन लिखूं था। फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन वी एफ इज इक्वल टू वी आई प्लस ए टी, हितां रीअरेंज कयूं त टी बराबरि थींदो वी एफ माइनस वी आई अपान ए टी लहणो आहे त वी आई हेॾे वियो अपान जी हेठि लही ईंदो। त सिंपल असां चऊं था वैल्यू पुट कयूं। फाइनल वेलोसिटी असांखे मिलियल आहे 0 पुट कईसीं, माइनस इनिशियल वेलोसिटी 12 अपान जी जो वैल्यू -10 कंसीडर कयो आहे। हाणे टी बराबरि -12 अपान -10, माइनस माइनस सां कैंसिल थी वई, टाइम बराबरि 1.2 सेकंड, हिन खे 1.2 सेकंड लॻंदा मथे मैक्सिमम हाइट ते पुॼण में। हिन में थोरो नोट कयो, जॾहिं अपवर्ड मोशन हूंदो आहे, अपवर्ड मोशन में जी जो वैल्यू असां नेगेटिव कंसीडर कंदा आहियूं, हे नेगेटिव कंसीडर कयो आहे, ऐं मथे मैक्सिमम हाइट ते फाइनल वेलोसिटी 0 कंसीडर कंदा आहियूं। ऐं जेकॾहिं इहो ई मथां हेठि करे हा त मथां हेठि करण वक़्तु इनिशियल वेलोसिटी 0 कंसीडर कबी आहे ऐं जी पॉज़िटिव थींदी आहे। ॾिसो अॻिते वर्क एग्जाम्पल 7 खां पोइ सिंपल असां चऊं था हाणे किताब जा प्रॉब्लम हू हुआ एग्जाम्पल सॉल्व थियल, ही आहिनि प्रॉब्लम। पेज नंबर 57 तव्हांजे 9th जे सिंध टेक्स्ट बुक बोर्ड वारे 9th फिजिक्स जे किताब में पेज नंबर 57 टॉपिक टाइप्स ऑफ मोशन, हिन जो प्रॉब्लम आहे कैलकुलेट द एक्सिलरेशन ऑफ बस, एक्सिलरेशन लहणी आहे दैट स्पीड अप फ्रॉम 20 मीटर पर सेकंड टू 40 मीटर पर सेकंड। 20 मां हुनजी वेलोसिटी वधी 40 थी वई आहे, वेलोसिटी वधी आहे त कॉमन ॻाल्हि आहे पॉजिटिव एक्सिलरेशन थींदी इन 8 सेकंड्स। ॾिसूं कैलकुलेट कयूं, डेटा ठाहियूं। इनिशियल वेलोसिटी असांजी 20 मीटर पर सेकंड हुई, फाइनल वेलोसिटी असांजी 40 मीटर पर सेकंड थी वई आहे, टाइम असांखे 8 सेकंड लॻो 20 मां 40 थियण में। ॿुधायो त एक्सिलरेशन छा थींदी, क्वेश्चन इहो आहे। फ्रॉम फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन असांजी ए बराबरि थींदो वी एफ माइनस वी आई अपान टी, फाइनल वेलोसिटी तव्हांखे मिलियल आहे 40, वैल्यूज़ पुट कयो, हे 40 माइनस इनिशियल वेलोसिटी मिलियल आहे 20, हे 20 पुट कयोसीं, टाइम मिलियल आहे 8 पुट कयोसीं। 40 मां 20 माइनस थींदो त आंसर इज़ 20 अपान टाइम जेको आहे उहो 8 आहे। 20 खे जॾहिं 8 सां डिवाइड कंदासीं आंसर इज़ 2.5 मीटर पर सेकंड स्क्वायर। ही एक्सिलरेशन असांखे मिली, पॉजिटिव एक्सिलरेशन आहे बिकॉज 20 मां वेलोसिटी 40 थी आहे, वेलोसिटी इंक्रीजिंग आहे त माना पॉजिटिव एक्सिलरेशन आहे। इक्वेशन ऑफ मोशन पेज नंबर 57 ते इक्वेशन ऑफ मोशन जो प्रॉब्लम ॾिनल आहे असांजो पेज नंबर 57 बुक जो। अ बस इज मूविंग ऑन अ रोड विथ 15 मीटर पर सेकंड एंड इट एक्सिलरेट्स एट 5 मीटर पर सेकंड स्क्वायर, फाइंड द फाइनल वेलोसिटी ऑफ बस आफ्टर 6 सेकंड्स। पुट कंसंट्रेशन ॾींदा कयो, डेटा ठाहिण ते डेटा ठाही वियो माना प्रॉब्लम सॉल्व थी वियो। चए थो बस इज मूविंग ऑन द रोड विथ 15 मीटर पर सेकंड, माना इनिशियल वेलोसिटी असांखे 15 मीटर पर सेकंड ॿुधाई, एंड इट एक्सिलरेट्स एट 5 मीटर पर सेकंड स्क्वायर, एक्सिलरेशन असांखे 5 मीटर पर सेकंड स्क्वायर ॿुधाई। फाइंड द फाइनल वेलोसिटी ऑफ बस, वी एफ असांखे लहणी आहे, फाइंड करणी आहे आफ्टर 6 सेकंड्स, टाइम इज इक्वल टू 6 सेकंड्स, 6 सेकंड खां पोइ ही असांजी डेटा थी वई। सॉल्यूशन फ्रॉम फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन वी एफ इज इक्वल टू वी आई प्लस ए टी, असांखे खपे बि वी आई, हिन वी एफ हिनखे अरेंज करण जी ज़रूरत ई न आहे, छड़ो वैल्यू पुट करणा आहिनि। वी एफ इज इक्वल टू वी आई जो वैल्यू असांखे मिलियल आहे 15 रखियोसीं, प्लस सेम सिंपल एक्सेलरेशन जो वैल्यू 5 मिलियल आहे, ही 5 रखियोसीं, इंटू टाइम जो वैल्यू मिलियल आहे 6, ही 6 रखियोसीं। ये 15 प्लस 5 इंटू 6 बिकम 30, 15 प्लस 30 बिकम 45, फाइनल वेलोसिटी थी वई 45 मीटर पर सेकंड। नेक्स्ट क्वेश्चन की तरफ हलूं। इक्वेशन ऑफ मोशन जो ही पेज नंबर 57 ते अ कार स्टार्ट्स मूविंग फ्रॉम रेस्ट माना इनिशियल वेलोसिटी 0 with an acceleration of 5 meter per second square, acceleration मिलल 5 meter per second square, find the time to travel 50 meter distance, time लहणो आहे distance 50 meter आहे। डेटा ठाहियूं। a car starting from rest, initial velocity 0, तंहिंखां पोइ चए थो acceleration 5 meter per second square, acceleration मिलल 5 meter per second square, find out the time travel 50 meter distance, time लहणो आहे distance असांजो 50 meter मिलल आहे। सॉल्यूशन सेकेंड इक्वेशन ऑफ मोशन s इज इक्वल टू वी आई टी प्लस 1/2 ए टी स्क्वायर, हिन में वैल्यूज़ पुट कयूं असां। एस असांजे डिस्टेंस मिलियल आहे 50, 50 रखियोसीं, इनिशियल वेलोसिटी 0 मिलियल आहे, बचा हेॾां ॾिसो हे 0 रखियोसीं,
टाइम जो वैल्यू फाइंड करणो टाइम सेम रखियोसीं 1/2 सेम एक्सेलरेशन असांखे 5 मिलियल आहे ही 5 रखी आहे इंटू टाइम फाइंड करणो आहे टाइम जो स्क्वायर सेम रखियोसीं हाँ मैथमेटिकली एतिरो सभु ॼाणियो था त ज़ीरो कंहिंसां बि मल्टीप्लाई कबो आहे उहो टर्म हे त ज़ीरो थी वियो टर्म बाक़ी छा बचंदो 50 इज़ इक्वल टू हे बचो 1/2 सेम हे 5 हे टी स्क्वायर सेम हिते बाय क्रॉस मल्टीप्लिकेशन कंदासीं अपान वारो डिवीजन वारो 2 आहे बाय क्रॉस मल्टीप्लिकेशन में मथे वेंदो ऐं ही मथों वारो 5 आहे बाय क्रॉस मल्टीप्लिकेशन में इहो डिनोमिनेटर में हलियो वेंदो त टी स्क्वायर असांजो बचंदो ही बाय क्रॉस मल्टीप्लिकेशन था कयूं ही 50 हिते अवल हुयो सेम हे अपान वारो 2 मथे हलियो आयो बाय क्रॉस मल्टीप्लिकेशन में 2 थी वियो ऐं 5 अपान में आयो त 5 थी वियो 5 जी टेबल हिन ते 50 ते लॻंदी 10 टाइम्स 10 इंटू 2 बिकम्स 20 त असां लिखंदासीं टी स्क्वायर बराबरि 20 वरी ॿीहर ॾिसो 5 जी टेबल हिन ते हणूं या 2 इंटू 50 बिकम 100 डिवाइडेड बाय 5 बि 20 ईंदो टी स्क्वायर बराबरि 20 असांखे छड़ो टाइम खपे स्क्वायर ख़तमु कबो आहे त स्क्वायर रूट थींदो आहे जंहिंखे अंडर रूट चइबो आहे अंडर रूट 20 जो अंडर रूट कढंदो त जवाबु ईंदो 4.472 सेकेंड्स हीअ असांजो टाइम फाइंड थी वियो क्वेश्चन नंबर मोशन ड्यू टू ग्रेविटी में मोशन ड्यू टू ग्रेविटी माना जंहिंमें ए इज़ इक्वल टू जी थींदो पेज 57 ते अ बॉल इज़ ड्रॉप्ड फ्रॉम अ हाइट ऑफ 50 मीटर हाइट असांखे 50 मीटर मिलियल आहे ड्रॉप्ड माना मथों किरे थो त भले इनिशियल वेलोसिटी ॿुधाए न ॿुधाए असां सम्झंदा आहियूं त इनिशियल वेलोसिटी छा हूंदी आहे ज़ीरो मूं तव्हांखे ॿुधायो मथों काई शइ किरंदी आहे जंहिंखे फ्री फॉल मोशन बि चइबो आहे फ्री फॉल मोशन में इनिशियल वेलोसिटी असां ज़ीरो कंसीडर कंदा आहियूं ऐं हेठि किरे थो त जी पॉज़िटिव 10 मीटर पर सेकेंड स्क्वायर कंसीडर कंदासीं वॉट विल बी इट्स वेलोसिटी बिफोर टचिंग द ग्राउंड फाइनल वेलोसिटी असांखां पुछे थो डेटा ठाहियूं मथों करण वक़्तु इनिशियल वेलोसिटी ज़ीरो हाइट असांखे मिलियल आहे 50 मीटर मथों करण लाइ जी पॉज़िटिव आहे 10 मीटर पर सेकेंड स्क्वायर चए थो फाइनल वेलोसिटी हिन जी लही ॾेखारियो जॾहिं बि मोशन अंडर ग्रेविटी हूंदो आहे त एक्सेलरेशन जी जाइ ते असां वटि जी अची वेंदो आहे जंहिंजो जी जो वैल्यू आहे 10 मीटर पर सेकेंड स्क्वायर सिंपल असां फार्मूले लिखूं फ्रॉम थर्ड इक्वेशन ऑफ मोशन 2gh इज़ इक्वल टू वी एफ स्क्वायर माइनस वी आई स्क्वायर वैल्यूज़ पुट कयूं हे 2 सेम 2 थी वियो जी जो वैल्यू 10 रखियोसीं पॉज़िटिव 10 छो जो मथां हेठि थो करे हाइट जो वैल्यू असांखे 50 मिलियल आहे 50 रखियोसीं हिन टिनी खे मल्टीप्लाई कंदासीं फाइनल वेलोसिटी लहणी आहे असांखे वी एफ स्क्वायर इहो फाइंड करिणो आहे इनिशियल वेलोसिटी ज़ीरो आहे ज़ीरो जो स्क्वायर ज़ीरो वेंदो आहे हीउ टर्म ई ख़तमु थी वियो हेॾां वारो बाक़ी वी एफ स्क्वायर बराबरि 50 इंटू 10 इंटू 2 बिकम 1000 बराबरि वी एफ स्क्वायर हिन टिनी खे मल्टीप्लाई कंदो तव्हांजो 1000 आंसर ईंदो वी एफ स्क्वायर असांखे फाइनल वेलोसिटी खपे त स्क्वायर ख़तमु थींदो आहे त अंडर रूट थींदो आहे फाइनल वेलोसिटी स्क्वायर हितां ख़तमु कयोसीं त अंडर रूट 1000 जॾहिं 1000 जो अंडर रूट कढंदासीं 31.6227 मीटर पर सेकेंड हीअ असांजो आंसर आयो हिन प्रॉब्लम जो फाइनल वेलोसिटी फाइंड कंदासीं कईसीं प्रॉब्लम इहो ई मोशन अंडर ग्रेविटी ते पेज नंबर 57 ते मिलियल आहे डी पार्ट अ बॉडी इफ अ बॉडी इज़ थ्रोन अपवर्ड हीउ ॾिसो हाणे गौर सां अवल वारो प्रॉब्लम डाउनवर्ड जो हुयो ही प्रॉब्लम आहे अपवर्ड इफ अ बॉडी इज़ थ्रोन अपवर्ड मथे था मोकिलियूं मथे मोकिलींदासीं त जी जो वैल्यू नेगेटिव में कंसीडर कंदव ऐं मैक्सिमम हाइट ते फाइनल वेलोसिटी ज़ीरो कंसीडर कबी आहे जेको मूं तव्हांखे बार बार क्लास में बि सम्झायो आहे हिते बि ॿुधायां थो with vertical velocity of 50 meter per second calculate the maximum height with which body can reach डेटा ठाहियूं बाबू चए थो मथे मोकिलियूं था वेलोसिटी 50 मीटर पर सेकेंड सां इनिशियल वेलोसिटी तव्हांजे साम्हूं 50 मीटर पर सेकेंड लिखीसीं कैलकुलेट द मैक्सिमम हाइट असांखे हाइट लहणी आहे मथे मोकिलियो आहे त जी जो वैल्यू छा में रखिबो माइनस में हाइट लहणी आहे असांखे ऐं फाइनल वेलोसिटी मैक्सिमम हाइट ते छा थींदी आहे ज़ीरो थींदी आहे हिन में बि थर्ड इक्वेशन ऑफ मोशन लॻंदी 2as 2gh इज़ इक्वल टू वी एफ स्क्वायर माइनस वी आई स्क्वायर हे 2g जो वैल्यू -10 h असांखे फाइंड करणी आहे h सेम रखियमि फाइनल वेलोसिटी ज़ीरो उनजो स्क्वायर माइनस इनिशियल वेलोसिटी 50 मिलियल आहे उनजो स्क्वायर सम्झो बाबा हाणे 2 इंटू 10 बिकम -20 थींदो हे माइनस जो 10 आहे -20h बराबरि ज़ीरो जो स्क्वायर ज़ीरो ई थी वियो बाक़ी -50 जो स्क्वायर 2500 माइनस माइनस सां कैंसिल आउट थींदी त हाइट बराबरि -2500 अपॉन 20 बाय क्रॉस मल्टीप्लिकेशन में डिवाइड थींदो तव्हांखे हाइट खपे त ए 20 डिवाइड थी आयो माइनस माइनस में वरी ज़ीरो ज़ीरो में वरी 250 खे 2 सां डिवाइड कंदा त 125 मीटर ही हाइट जो वैल्यू अची वियो असांजो हाइट जो वैल्यू अची वियो जॾहिं असां हितां 50 मीटर पर सेकेंड कंहिं ऑब्जेक्ट खे मथे फिटी कंदा आहियूं उहो केतिरी हाइट कवर कंदो 125 मीटर कवर कंदो क्वेश्चन नंबर मोशन अंडर ग्रेविटी ते ई पार्ट अ बॉल फॉल्स डाउन फ्रॉम टॉप ऑफ द हाइट ऑफ 70 मीटर मथां हेठि किरे थो फॉल्स डाउन
फॉल्स डाउन माना तव्हां सम्झो फ्री फॉल मोशन थी वियो। इन जी माना थी वई त मथऊं किरण वक़्तु हमेशह इनिशियल वेलोसिटी असां छा कंसिडर कंदा आहियूं, फ्री फॉल मोशन में 0 कंसिडर कंदा आहियूं। ऐं मथां हेठि थो अचे त जी जो वैल्यू छा थींदो, पॉज़िटिव। हाउ मच टाइम द बॉल विल टेक टू रीच द ग्राउंड, असांखे टाइम पुछे थो। पहिरियों त मथऊं किरण वक़्तु इनिशियल वेलोसिटी 0 डिसाइड थी वई। एच जो वैल्यू असांजो 70 मीटर थी वियो, हाइट मिलियल आहे 70 मीटर। मथां हेठि थो अचे त जी वैल्यू पॉज़िटिव थींदो 10 मीटर पर सेकेंड स्क्वायर। ऐं असांखे कैलकुलेट करिणो आहे टाइम कैलकुलेट करिणो आहे। त हाणे हिन में असां सेकेंड इक्वेशन ऑफ मोशन रखंदासीं, एच इज़ इक्वल टू वी आई टी प्लस 1/2 जी टी स्क्वायर। हाइट असांखे 70 मिलियल आहे, वी आई असांखे मिलियल आहे 0 रखियो आहे। टाइम फाइंड करिणो आहे, इन करे टी जी जाइ टी रखियोसीं। 1/2 सेम रखियो आहे, जी जो वैल्यू 10 मिलियल आहे, असांखे 10 रखियो आहे। टाइम फाइंड करिणो आहे, इन करे टी जो स्क्वायर। बचा ही तव्हां पढ़ी आया आहियो 0 इंटू टी बिकम 0 ई थींदो आहे, त इहो टर्म ख़तमु थी वियो। बाक़ी 70 बराबरि हितां हिन ते टेबल हणा, 1/2 इंटू 5 बिकम 5 थींदो। हे ॾिसो 1/2 खे 10 ते टेबल लॻंदी त 5 दफ़ा टेबल लॻंदी, या ईअं सम्झो त 10 खे 2 सां डिवाइड कंदो 5, टी स्क्वायर तव्हांखे लाहिणो आहे। 5 बाय क्रॉस मल्टीप्लिकेशन में हेठि डिवाइड थी वेंदो, छो त तव्हांखे टी स्क्वायर खपे। बाय क्रॉस मल्टीप्लिकेशन में हे 70/5 इज़ इक्वल टू टी स्क्वायर। टी स्क्वायर बराबरि 70 खे जॾहिं 5 सां डिवाइड कंदासीं, असांजो जवाबु ईंदो 14। स्क्वायर ख़तमु कबो आहे त अंडर रूट थी वेंदो आहे, हीअ अंडर रूट 14। अंडर रूट जॾहिं कढंदासीं टाइम जो, त असांजो आंसर ईंदो 3.471741 सेकेंड। ही असांजा एक्टिविटी जा जेकी बि प्रॉब्लम्स हुया, वर्क एग्ज़ाम्पल हुया या प्रॉब्लम ॾिनल हुया असांजे किताब जा, पूरी असां एक्टिविटी सॉल्व कई आहे। पूरे किताब जूं जेके असांजे ॿिए चैप्टर में जेके बि प्रॉब्लम हुया उहे सॉल्यूशन कया आहिनि। नेक्स्ट लेक्चर जो इंतज़ारु कयो। हिन में काई क्वेश्चनिंग आहे, कुझु पुछिणो आहे त तव्हां मैसेज करे पुछी सघो था। महिनत कयो। लेक्चर दौरान जीअं स्लाइड खे पढ़ो था, उन स्लाइड खे पूरो करण सां वरी पोइ तव्हां पास करे उन जी सॉल्यूशन पाण करे ॾिसो, सॉल्व करे ॾिसो। कोई स्टेप सम्झ में नथो अचे, प्रैक्टिस कयो। थैंक यू। तव्हां जेकॾहिं नवां आहियो मुंहिंजे चैनल ते, त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, लाइक कयो, बेल आइकन खे दॿायो त सभु मुंहिंजा लेक्चर्स तव्हांखे मिलनि। अल्लाह।